प्रयाग क्वीन। बिहनिया के राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के प्रयाग क्वीन सब झन ला जोहार करत हूँ, प्रणाम करत हूँ। आज बिहनिया बिहनिया हमर घर बने हे इडली अउ सांभर, तो मैं एकदम फटाफट जल्दी जल्दी उत्ता धुर्रा ना नाश्ता करके गे हवों देवी पुराण में, काबर कि आज हरे अष्टमी हवन के दिन, अउ आज काली बर आखिरी दिन हे, तो माता रानी हा चल दिही हमन ला छोड़ के, जंवारा विसर्जन होही। तो आप मन ला आज के वीडियो में जंवारा विसर्जन के वीडियो दिखाहूँ, तो आप मन बने रहो। अउ आज ना अष्टमी के दिन इतना ज़्यादा हवा तूफान होइस, पानी गिरत में हमन हवन करे हन, बहुत मजा भी आइस हे अउ सजा भी आइस हे। तो चलो आप मन ला दिखाथों आज का का करेन तेला। कैसे लाओ? मैं देखा। संगवारी हो, एला का कथे तेला अपन कमेंट करके बताओ। तो एकरा देख सकते हो संगवारी हो, कितना भीड़ है। और सबसे ज़्यादा भीड़ आजे रहिस हे, और सबले ज़्यादा आज पानी गिरत रहिस हे, चिखला रहिस हे। बाकी दिन तो मौसम एकदम अच्छा रहिस हे बे, लेकिन आज बैठे के भी जगह नहीं रहिस, लेकिन सब कोई आए रहिस हे, इतना ज़्यादा भीड़ रहिस। काबर कि आज आखिरी दिन है और माता रानी हा काली बर चल दिही बिदा होके, त मैं करा बहुत नाचत हन। आप मन ओरिजिनल वॉइस के मजा लो तब तक। तो संगवारी, सुबह गे रहेन हमन ह, एकदम भूख लाग गे रिहिस नाच नाच के, त एकरा ये सेब मिलिस हे त खा लेन चुपचाप, बताहू मत हे कोई ला। ओकर बाद ना शाम होगे, शाम का होगे संगवारी, अउ रात होगे, एकदम हवा तूफान चालू होगे, पानी गिरत रिहिस हे। अब हमन एकरा हवन में बैठे हन, अब एकदम ना हवन में का होत रिहिस, पूरा धुआं ना आँखी म आत रिहिस संगवारी हो, एकदम ना पूरा आँख से आंसू भी निकलत रहिस हवे, लेकिन हवन में बैठना बहुत ज़्यादा अच्छा लगथे, तेकर सेती हमन बैठे रहे हवन अउ एकरा हवन करत हो। अउ आज बसो त माता रानी काली बर तो बिदा हो जाही संगवारी हो, वासी घलो आवत रहिस हवे, लेकिन मजा भी बहुत ज़्यादा आइस हमन ला। देखो एकरा सब कोई बैठे हवे। संगवारी हो, पूरा धुआं में। एक बार फिर से उहीच वीडियो म बिहिनिया के एकदम फ्रेशनेस वाला जय जोहार संगवारी हो। देखो मौसम कितना सुहाना हो रखे हे, अउ अतना पानी गिरत में भी हमन हा टप टप चुहत रिहिस पानी, फिर भी नहाए हन। काबर कि हमन ला आना रिहिस हे देवी पुराण में, आज आखिरी दिन हे, अउ आज भंडारा होने वाला, त एकरा नौकन्या भोजन करात रिहिस हे, त हमन आए रहे हन। अउ नौकन्या भोजन कराए के बाद आज होने वाला हे भंडारा संगवारी हो। त हमन भंडारा में भंडारा करवा के आखिरी में जंवारा विसर्जन होही। त चलो आप मन बने रहो वीडियो में। एकर बिदाई के बेरा म बिदाई वाला गाना चलत रहिस संगवारी हो, हमन एकदम इमोशनल हो गे हन, मतलब सीरियस हो गे रहेन। इमोशनल ला हिंदी म का कथे? खैर, जो भी कथे, उसने हो गे रहे हवन। त हमन फिर अपन भावना ला कंट्रोल में करके हमन ला महाराज बोलिस कि आओ, तुमन ला खाना परोसना है। त हमन अपन भावना ला कंट्रोल करे हन, एकरा खाना परोसे बर आगे हवन। अउ संगवारी, अतका कन पाप तो कर ही चुके हन, त वो पाप ला थोड़ा से साफ सफाई करे बर हमन एकरा कभू कभू पुण्य वाला काम कर लेथन, जैसे कि आप मन ला पिछले वीडियो में बताए रहे हों। त एकरा मैं परोसत हों खीर। खीर काबर परोसत हों? काबर कि आखिरी में बचे तेला मैं खाहूँ ना, एकदम मस्त टेस्टी बने रहिस हवे खीर ह, बहुत ज़्यादा टेस्टी, पूरा दूध दूध वाला। लेकिन मोला ज़्यादा दूध पसंद नहीं, तेकर सेती नहीं खा पाए हों, मोर सहेली मन खाइस हवे। तो एकरा सब कोई ला ना, अभी जैसे नौकन्या खिलाथे ना, वैसे ही एकरा लेडीज मन ला भी खिलात रहिस हे, नौ झन ला। तो हमन परोसत हन, एकर बाद एमन ला खिला के ना भंडारा होही संगवारी हो। मम्मी मन ला बोला ददा मन। कैसे? धर के खड़े हो जाओ ना खा। तो संगवारी हो, देखो, एकरा भंडारा चालू हो चुके हे, सब कोई बैठे हे एकरा माता रानी दरबार में, सब कोई। संगवारी हो, एकरा जोशे जोश में आके पोरसना हे कहिके अब्बड़ कन पोरस तो देंव, लेकिन बाद में ना, सही बताऊँ, झुक झुक के ना एकदम कमर में दर्द होए लग गे संगवारी हो। तहन घर जाके माँ करा अलग गाली खाओं, तो मैं नहीं जानों तोर कमर में दर्द होथे हो, जा बर्तन ला मांज, जैसे कि तहन जल्दी बर्तन वर्तन मांज के हमन विसर्जन के लिए आए। कोई ल मत बताहू संगवारी हो, आप मन बस ला बतात हों। तो संगवारी हो, आज के वीडियो ला बस अतके दूर रखथन, काली जंवारा विसर्जन में मिलबो, तब तक के लिए राधे राधे, जय जोहार, टाटा।